खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ बात करबो रायगढ़ जिला के अंतर्गत सारंगढ़ के। सारंगढ़ के कोसीर थाना क्षेत्र म 7 महीना के गर्भवती महिला ले छेड़छाड़ के खबर आगू आए हे। पूरा मामला कोसीर थाना ले 12 किलोमीटर दुरिहा ग्राम पंचायत परसकोल के आश्रित गांव गाय दरहा के आय। पीड़िता एखर शिकायत पुलिस म करिस। पुलिस द्वारा शिकायत दर्ज करे म पहिली तो 4 घंटा लग गइस, फिर महिला के शिकायत म परसकोल निवासी जगबंधु, जेन वर्तमान सरपंच हे, ओखर विरुद्ध मामला पंजीबद्ध कर लिए गए हे। मामला एमा ना, जगबंधु सवारी हमर गांव के सरपंच हे ना, मोर पत्नी के साथ छेड़छाड़ करत रहिस हवय। ते मैं नाला तरफ गे रहे हंव, त आए देखे हंव, त मामला पूरा बताइस हवय, जेमा आवेदन मैं पूरा लिखवाए हवन। अउ शाम के 7 बजे के आए हवन, अभी तक कुछ नहीं होय हे। एक घंटा हो गया आप मन यहाँ पहुँचे हुए? अब 7 से 11 हो गए ना, 4-5 घंटा हो गए। तो यहाँ थाना में जो अधिकारी है, क्या कुछ कहना है उनके? ओमन के रुका होही, रुका होही करके अभी भी वेट करत हवन। मोर साथ में छेड़छाड़ करे हवय। अच्छा, कौन व्यक्ति, कहाँ के व्यक्ति है? हमर गांव के सरपंच हे। कौन गांव के? परसकोल। क्या नाम है सरपंच के? नाम ला तो जगबंधु शायद। अच्छा, तो आप जगबंधु। थाना ये आपका रिपोर्ट लिखी जाएगी। तो आवेदन, दोनों पति पत्नी थे और लोग भी कुछ साथ में थे उनको, लेकिन अब लिखित में नहीं दिए करके थोड़ा सा लेट हुआ है, नहीं तो जानबूझ के ऐसा कोई बैठाने वाली बात तो नहीं है। रिपोर्ट दर्ज की जा रही है अभी फाइनल। सर, उनका कहना क्या है सर, क्या शिकायत दी है सर? रिपीट करेंगे? क्या शिकायत दी है वो गर्भवती महिला ने? नहीं, शिकायत तो ये है कि ग्राम पंचायत के सरपंच, परसकोल के सरपंच जगबंधु के द्वारा इसको छेड़खानी किया गया है, ये लिखित में दिया गया है।